सिया रामचंद्र की जय। नीलं भुज श्यामलाङ्गं सीता समारोपित वाम भागं। पाणौ महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम्। राम नाम जपते रहो, मन में राखो धीर, कारज वही सुधारिए, कृपा सिंधु रघुवीर। बोलो शंकर भगवान की जय हो। आज सावन सम्मार के पर्व म बहुत दिन म आज रामायण के गाय बर, सुने बर, कहे बर मौका मिलिस हवय। सावन महीना म शंकर भगवान के काबर पूजा होही, तेकर बारे म बतात हंव। देवता मन ला बिपत्ति आइस, है ना? देवता मन ला बिपत्ति आइस, तो शंकर भगवान करा गिस अउ शंकर भगवान ला कहिस कि भाई, आप मन सब देवता मन आए हवा, ये का चिंता हो गे आप मन ला? अच्छा। कहिन कि हमन के ऊपर पूरा एक ग्रह आ गे, तो स्वामी आपके पास आए, हमन एला हल करा। हल करा, हाँ। तो सावन महीना म अच्छा। पूरा शंकर भगवान ला बेल पत्ता म ना हाँ। तोप दिन। तोप दिन, ठीक है। एके नाम से बेल पत्ता चढ़ाया जाथे सावन महीना म। हाँ। तो शंकर भगवान सभी देवता मन के मनोकामना ला पूर्ण कर दिस। हाँ। ओमन के इच्छा ला पूरा कर दिस। पूरा। ओकरे बाद शंकर भगवान के ऊपर ये बेल पत्ता सावन महीना म चढ़ाथन। चढ़ाथन, ठीक है। त वही हमू मन के मनोकामना ला पूर्ण करही। हाँ। अउ शंकर भगवान के मोर एक ठन विनती हे आज कि खेत मन पूरा फाट गे दरगार, तो पानी ला आज ओकर जटा ले पूरा पृथ्वी म छोड़े, छोड़े। यही कामना हे। बोलो शंकर भगवान की जय। कथा प्रसंग हे शिव महिमा, शंकर भगवान पार्वती की विवाह के लक्ष्य म हे। कथा प्रसंग बालकांड। तुम माया भगवान शिवा, सकल जगत पितु मात, नाई चरण सिर मुनि जी चले, मुनि मुनि हरषत गात। सब मुनि महाराज जी शंकर भगवान करा गिस, शंकर भगवान ला कहिस कि स्वामी, आप तो तीनों लोक की जगत की स्वामी हैं और माता पार्वती तीनों लोक के माता है। ऐसे करके शंकर भगवान की बार बार चरण में एक मुनि ह गे हवय शंकर भगवान की आश्रम में। आश्रम में, ठीक। है ना? हाँ। और बार बार शंकर भगवान कहते कि आप तीनों लोक के स्वामी हैं, हाँ। आप ही माता पिता हैं, कहके सिर नवा नवा के प्रणाम करके अपन लोक चले गए। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जाय मुनि निमवंत पठारे, करि बिनती जाय बखारी। बहुरि सप्त ऋषि शिव पहि जाई, कथा उमा के सकल सुनाई। जाय मुनि निमवंत पठाए, कर बिनती गिरिराज गिरिहलाई। जावा एमन के राजा के पास, हाँ। तो सप्तऋषि मन सलाह हो करके, अच्छा। जब तक हमन शादी के बारे में सोचबो नहीं, हाँ, हाँ। त एमन के कोख से जो बच्चा होही, हाँ। त जल्दी हल होही। हल होही। सब कोई देवता मन सलाह होही ना, सप्तऋषि मन सलाह हो करके, हाँ। हिमवंत के पास राजा बैठे। अच्छा। राजा ये शादी के बारे में पार्वती ला समझाइस। हाँ। नारद जी पहली हाँ। गिस अउ समझाइस कि नहीं कही हो ना। हाँ। भैया भूता त्यागी करके भरमित करिस। अच्छा। उनला पार्वती ला। हाँ, हाँ। पार्वती कहना होइस कि नहीं, मैं करोड़ों जन्म से हाँ। मोर स्वामी हे शंकर जी हा। हाँ, हाँ। मैं ओकरा शादी के बिना नहीं पाहा। नहीं पाहा। बेशक मैं कुंवारी रह जाहा। हाँ। ऐसे करके साफ सुना दिस। हाँ, हाँ। है ना? बहुरि सप्त ऋषि शिव पाही जाई, अब कथा उमा के सकल सुनाई। सब कथा ला सुनाइस, अउ सुना करके राजा हिमवंत ला कहिस सप्तऋषि मन, तो हिमवंत कहिस कि सप्तऋषि हो, ये जो कन्या, हम तो सब परिवार पर एके में रहथन, है ना? तो पार्वती जी अलग कमरा में रहय, अपन बिल्डिंग में। लोग चले गए। बोल लखन सिया रामचंद्र की जय।